गुरुदेव, जय गौ माता री सा। जको मैं वीडियो रे माध्यम आपने कियो तो काले, आज सुबह रे वीडियो में कियो तो आपरे एक दुकान आयोड़ी है, 6-7 हजार व्यापार और कम रोकण वाली। तो हाल फिलहाल मूं अणी दुकान रे में ही बैठो हूँ। अभी टाइम हुआ है 9 बजवा री टाइम है, शाम री टाइम है। मूं जो सूरत रे में अमरोली विस्तार रे में बैठो हूँ। जो अमरोली आवास रे में आगे भी मैं दो ही दुकानों दिवाड़ी थी। अने दुकान रे में एक भाई साहब आया, पार्टी हाथी लेना है, 100%, 101% भाई साहब फिक्स है। बाकी रो कई मैं सुबह आपने टोकन दूँ, लगभग तो फिक्स ही है। अण भाई साहब रे कदाच मूड परो चेंज हुए, तो मैं आपरे कनी साथ माथी कांटेक्ट कर सको। दुकान बहुत ही शानदार है, रेवा रो महीने 4000 ओनली फॉर भाड़ो है, दुकान और घर को, और 15,000 डिपॉजिट है। दुकान बहुत ही सस्ता दाम में दीदी है, 1,20,000 में होदो कीधो है। बाकी रो अठे आजू बाजू में अतरी बिल्डिंग होय कि लगभग कम से कम आवास आपने ध्यान, आवास में एक बिल्डिंग में लगभग 20-20 घर वे, तो कम से कम 800 थी 900 पब्लिक है। खाली दुकान ने हासवा वाला वे तो रोज रो 10-15 हजार भी व्यापार कर सके। तो बाकी रो कदी भाई साहब लगभग 100% फिक्स ही है, कि बार फिक्स ही है, क्योंकि आवास में जण भी आदमी लेना है वो आदमी फिक्स ही है। क्यों सत्ता में आगू पासो हुई तो मैं आपने दिवाड़े कोशिश करूँ। मैं चेतन राजपुरोहित छिणे।